नमस्कार। रउआ सबके छठ दिवाली के हार्दिक शुभकामना। सभी पंचायत में तरह के पर फंड नहीं है, सफाई होखे, लेकिन ग्राम पंचायत में जितना जगह छठ घाट होला सरकार के पर ध्यान। बिग ब्रेकिंग न्यूज। सिवान जिला के भगवानपुर प्रखंड के मोहम्मदा पंचायत में मुखिया ने अपने निजी फंड से कराया ऐसा काम कि आप जानकर हो जाएंगे हैरान और परेशान। निजी फंड के द्वारा मुखिया ने कैसा काम कराया, आइए सुनते हैं उनके जुबान से। रउआ चैनल के माध्यम से मैं रउआ मोहम्मदा पंचायत के तमाम जनता, भगवानपुर प्रखंड सहित पूरा देशवासी के शुभ दीपावली और छठ के हार्दिक शुभकामना बा। सभी लोग खूब बढ़िया से अच्छा से आपसी सौहार्द कायम रखते हुए अच्छा से यह त्यौहार के मनाई, यह पर्व के मनाई। बहुत बहुत धन्यवाद। अपन परिचय दे दी रुआ। विभाकर पांडे, मुखिया प्रतिनिधि मोहम्मदा। अच्छा रुआ, पंचायत में हमने के पहुँचल में छठ घाट के काफ़ी सफाई चल रहा बा, आखिर मन में क्या सोच रहा है? ये हमनी का अपना तरफ से व्यक्तिगत हमनी का एगो निर्णय रहनी, 2-4-10 आदमी बैठा रहने, बैठ के में सब लोग सुझाव दिहल जे हमनी के अपना तरफ से पूरा पंचायत में जितना भी छठ घाट बा वो सब के सफाई होखे के चाहिए, सब के रंगाई पोताई होखे के चाहिए। वही सब लोग के सुझाव के मानते हुए पंचायत के हित में जौन भी फैसला होला हमने का 2-4-10 आदमी 20 आदमी से राय लेके हमेशा हर एक गांव के अलग अलग लोग से भी राय लीले, अलग अलग वर्ग के लोग से राय लीले, जे जौन सुझाव देला सब के संग्रहित करके आ जौन पंचायत के हित में फैसला होला ओकरा के कइल जाला आ ओकरे तहत इहो हो रहल बा। माने पर सरकार के कोनो फंड नहीं है ना, सरकार के कोनो तरह के पर फंड नहीं है, सफाई होखे, लेकिन ग्राम पंचायत में जितना जगह छठ घाट होला सरकार के पर ध्यान देवे के चाहिए आ एकरा खातिर भी व्यवस्था करे के चाहिए ताकि सब जगह सर सफाई होखे, रंग पेंट होखे, लेकिन एमे सरकार के कोनो भूमिका नहीं है। हमनी के अपना निजी कोष से करा रहल बानी। अच्छा एक बात बताएं कि रोवा के यहाँ जो छठ घाट पहुँचल में से ये स्थान के नाम का बा? ये गजियापुर छठ स्थान है। जी। और देव खातिर यहाँ पानी की व्यवस्था नहीं है, किंग पानी की व्यवस्था करें? ये में हमनी का नहर के दोनों साइड से जेसीबी मंगवा के एकरा के बांध के बनवाए सन, बनवा के में बोरिंग से पानी चलावल जाए। चूँकि ये बार सुखाड़ के स्थिति बा, सुखाड़ के स्थिति के चलते छठ व्रती लोग के देहात में बहुत दिक्कत बा, लेकिन ये सब दिक्कत के समाधान पर हमनी काम कर रहल बानी। हर एक जगह घूम घूम के देख रहल बानी, जाना लेबर लोग लागल बा, सफाई करता। जहाँ भी मशीन का आवश्यकता बा वो जहाँ मशीन लगा के साफ कइल जाता, जहाँ जाना के आवश्यकता बा वहाँ जाना लेबर लगा के साफ कइल जाता। और पंचायत में तो पूरा समस्या हुई पानी वाला सब जगह? हाँ, हर जगह दिक्कत बा। हर एक जगह व्यवस्था पर हमनी काम कर रहल बनी। जहाँ जैसे जहाँ भी जाता निशन वो जाके स्थानीय आदमी से मिल के और वो जाके स्थानीय आदमी जगह बतावता, ओकरा अनुसार सब जगह व्यवस्था हो रहा। जी धन्यवाद। गोलू। अच्छा रुआ, गांव में मुखिया प्रतिनिधि आयल बनी, यहाँ के काम कैसन बा? यहाँ के काम बहुत अच्छा बावे, सराहनीय बा। कैसे कि सरकार कोनो फंड ना देवेला, ओकर बाद भी रोल के साथ यहाँ के खड़ा बनी, यहाँ के हरदम खड़ा रहे नी आ हरदम खड़ा बानी। अच्छा एकरा पहले ही कबो काम भइल कि ना? एकरा पहले ही काम कबो ना भइल, कहियो ना? ना, हमरा देखत में कबो ना भइल। क्या नाम अभी यार? श्री भगवान पांडे। कहाँ घर बा? गजियापुर। मुखिया जी खातिर क्या कहम? मुखिया जी खातिर यह कहम कि मुखिया जी जौन काम करतनी बहुत सराहनीय काम करतनी। हर जगह छठ घाट के सर सफाई चल रहा बा, काफी मन में खुशी हुई। बहुत खुशी बा, बहुत खुशी बा। धन्यवाद।